चार शब्द लिया मैंने। ध्रुव भजियो भगवान को, राजा ध्रुव उत्तानपाद राजा रा बेटा, माँ को नाम सुनीति, मासी को नाम सुरुचि। माँ रे केणा ऊं ई धरती पर दो ही बेटा भजन करने घर रवाना विया। माँ रे केणा ऊं दो ही बेटा धरती पर तिर गया। अर दो ही मावां वी जकी आपरा दोनों बेटा ने तार दिया। एक तो माता सुनिधि दुर्जी महाराज ने तार दियो, एक माता मैणावती राजा गोपीचंद ने तार दियो। बागी साहब, कम उम्र में, 12 साल की उम्र गोपीचंद की और मात्र 5 साल की उम्र ही दुर्जी महाराज री। दुर्जी महाराज 5 वर्ष का ने घरों निकाल्या, कह्यो बेटा भजन करो। साहब भजन अपाण नहीं बैठा बैठा कोनी करियो भाई। भजन करियो, एक पग रा अंगूठा माथे खड़ा खड़ा 14 साल भक्ति करी, जणे दुर्जी महाराज रो नाम आज धरती माथे अमर है। 14 साल अंगूठा माथे खड़ा खड़ा भजन करना। आपां तो 3-4 घंटा जागण बेवां जो, हाले भाई, ई मोड़ो वे। मोड़ो वे, रात रा कांई किंदुड़ा देवो घर जार। केना मोड़ा वे साहब, जिंदगी में 12 महीना में, एक महीना में जे एक दिन जागण के लेखे दे दिया ना, तो मने लागे हजारों तरह रा पाप है जका आदमी रा झड़ जाया करे। महात्मा रविदास जी महाराज रो भजन भी सुणियो आप, मने जिस दिन संत मिल जाए, वही दिन, वही दिन लेखा में, वही दिन लेखा रो है कि आप जागण में बैठा हो। आज नींद जिंदगी भर लेणी है, रोटियां जिंदगी भर खाणी है, कोई थारे कनूं हाथ में रोटी खोसबा वाळो कोनी। लेकिन आ चीज हमेशा मान के चलना साहब, भजन हर समय नहीं मिलिया करे। धान आज नहीं जीमो तो काले सुबह मिल जाए, चोखो कपड़ो आज नहीं पहरो तो काल सुबह बाजार हूं लार पहर लेवो। हथाई करनी आज नहीं तो काले सुबह ब्याई जी ने बुला लेवो तैं। हैंदणियों बुलाणा, आसो बाबू बुलाणा, आसावरियों बुलाणा, जका गनायतां ने बुलाणा, घरे हथाई कर सको, अमल डोडा गाळ ने आप आराम हूं। लेकिन ओ लाखों रुपया खर्च करां, आज जेड़ो मेळो पाछो नहीं लगा सको आप। आ सब भगवान की कृपा है। आज हिलोड़ी री पावन धरती माथे केसरिया कंवर जी री, गोगा जी री कृपा है, जण 36 कौम रो मेळो इण जाजम माथे बैठो है। आ सब कृपा उण देवता री है। क्यों महात्मा समझाया है, ध्रुव भजियो भगवान को, पेलाद तजियो अभिमान। पेलाद जी महाराज हिरण्यकुश राजा रा बेटा, बाकी उम्र ही 12 साल की। 52 कसौटी कस दिया, फिर भी भगवान को नाम नहीं छोड़ियो। जण भगवान खंबे मूं प्रगट हूर नरसिंह भगवान हिरण्यकुश ने खत्म करियो। श्रवण करी सेवा बंदगी, बेटा हुआ श्रवण कुमार। माँ बाप री सेवा करबाळो नर धरती पर एक ही हुआ श्रवण कुमार, जिन्होंने माँ बाप ने कावड़ में बिठाई, आंधा माँ बाप ने कावड़ में बिठाई, दो कम 70 तीर्थ कराया। सज्जनों, वो था श्रवण। बीने केवे श्रवण, आपां कांई तीर्थ करावां? एक बार बाई ने भाईसा ने रुणीचा रो मेळो बतायो जिंदगी में। दूजी बार बाई कहे, बेटा, बूटाटी ले ले, मरो हो कांई फैल के रुणीचा लेगो हो नी। वाह रे बेटा वाह। जिंदगी में एक रुणीचो बतायो खाली बाई ने भाईसा ने। वो ही बतायो कांई, आटू ठीडे ठीडे लेगो, ठीडे ठीडे पाछे घर ले आयो। वो 68 तीर्थ कराया उलबाणा पगां, वो था श्रवण कुमार, जो माँ बाप रे कारण आपरी लुगाई को त्याग कर दियो। ऐसी पत्नी की मने जरूरत कोनी, जो मारा माँ बाप ने, मारा परिवार ने नी चावे। वो लुगाई मेरे कोई काम री नहीं है। अबे श्रवण तो घणा ही है, घणा ही घर घर में श्रवण बैठा है, लुगाई रे कारण मायतां को त्याग कर दियो। मैं तो हेर में सेपरेट रहा, थारा भाईसा तो कंटाळो पाड़ता फिरे कांकड़ मायने। थानू नाम आदमी रो कुछ नहीं वे। नाम तो घणो ही राखियो बहादुर, पर घर में ऊंदरा बड़े जण बादर टाण में चढ़े। नाम तो घणो ही राखियो मीरा, बा मीरा मेड़ताली विष का प्याला पीगी। आज आली मीरा ने तोळो खांड अमल दे देखो, बाई जी री आंखियां वेजी राती लाल। नाम घणो ही बाई रो राखे हिणगारी, पण हिणगार गळा में हुतली तोड़ो ही बांधे कोनी तो हिणगार काम को कोनी। आदमी री महिमा नाम सूं नहीं वे। एक भाई रो नाम हो टनटन गोपाल। भाई को नाम टनटन गोपाल। बियाण लुगाई ने गांव रा चिड़ाता घणी, ए टनटन गोपाल जी री बू अठी आव। आ कुण टनटन जी री बू, आ कुण टनटन गोपाल जी री बू? जब बा लुगाई मन में विचार करे, रे मारा हासू होरा ने खोड़ी लान धान मिलगो, पण नाम कोनी मिलियो, कांई राख्यो टनटन गोपाल। यूं गाम में चिड़ावे बीने लाण ने, बा मुंडो लेर निकळ गई। खींवसर ऊं धकलापाड़ गई, यार पांचोड़ी ऊं धकलापाड़ निकळी है, बूढ़ी बसवाण दिखे, धके जावे। एक भाई ने जळावण वात ले जावे, कोई डेड बॉडी खवा मात लियोड़ा, राम राम सत है। जळावण वात ले जावे, जद बा बाई पूछ्यो, कुण मरगा हो? ए बे गांव रा कियो सा, एरो नाम है अमरचंद जी। अरे बाई के नाम ही अमरचंद जी, अमर अमरात के मरे ही कोनी कदे। ओ अमरो मरियो की करे? कियो सा अमर जी आन महिलो इंजन गी परो। जको अमर जी मरगा। अच्छा, इंजन फेल वेगो अमर जी रो नी, कियो ठीक है। थोड़ा धके गया, यार चौराहे माथे एक भाई कटोरो लियोड़ो और भीख मांगे। बी भीख मांगण वाला ने पूछ्यो, थारो काई नाम है रे? कियो मारो नाम धन्नाराम। अरे ये फूटा नाम ही थारो धनियो ने फेरू भीख मांगतो फिरे। बोले, नाम ही खाली धनी हूं, बारे कंगाल हूं। जणे तो गटोरो लियोड़ो फिरूं। बोले, थूं ही काम रो कोनी। थोड़ा धके गया, एक बाईजी कांकड़ में तगारो लियोड़ी छाणा चुगती फिरे। बाईजी, थारो कांई नाम? बोले, मारो नाम लिछमी। अरे धणिया बाळी, नाम ही लिछमी, छाणा चुगती फिरे। बोले, कांई करां, करम ही है न कांई करिया। जरा बाई उठूं पाछी पीर वेगी, कियो अबे मरणो कैंसिल। पाछे घर आई, गांव रा पूछे, तू तो मरने जाती नी है? बोले, हां, अबे मरणो कैंसिल। बोले, क्यों? कियो अमरिया तो मरता देखिया धन्ना मांगे भीख। अमरिया ने मरता देखिया धन्ना मांगे भीख। ए लिछमी बापड़ी छाणा चुगती, मारो टनटन गोपाल वेजेड़ो ही ठीक है। मैं तो इमें सेटल कर लेऊं, बाकी मरूं तो कोनी। हां, बिचारो नरेगा में तो जावे है, दूजो नी हफ्तो तो लावे है। एन मेट बण्योड़ो ने केड़ो बैठो हाजरिया मांडे, एक, दो, तीन। हां, अमरा ही मरगा, ए धनियो तो बैठो बाटको लियोड़ो ऊभो चौराहे माथे, ए लिछमी कांकड़ में छाणा चुगती, इरी बात में मारो टनटन गोपाल है जेड़ो ठीक है। आदमी री मेमा नाम सूं नहीं वे, नाम सूं आदमी राशन कार्ड चला सके, बाकी नाम सूं धके नाम नहीं चले। नाम चले भजन करबो, दान देणो। डायरी आपरे बीच में आ रही है, आप जितो नाम बढ़ा सको आपरो, जितो मान भगवान के घर में बढ़ा सको, ई डायरी में आपरो नाम लिखावोला, ताकि मैं आपरे मंच री ओर सूं आपरो नाम स्वर्ण अक्षरां में बोल्यो जावेला। बड़ा प्रेम सूं जिता भक्त आयोड़ा, सबने आपरो इण डायरी में नाम एंट्री करवाणो है। प्रेम से बोलिए गौ मात की जय हो। एक दो भजन और हो जावे, पछे थारे हिसाब हूं मैं बेहूं। हाल तो नीवा भरां। हां, तो नीवा ऊंचाळो आया पछे थे कहो तो छबना छाड़ना, हां, छाजा मेलणा, जरोखा काढणा, नीरिया कड़ाऊ लगाणी, थे ज्यूं करना ही टांगणो सब कर दे। मारे कने डामर करण आळा, कांकरी करण आळा, या रोलर फेरण आळा हैंग आयोड़ा है। हां, एक खूरो बांध देऊं मैं आज। ओ भगोला आळो कियो, माताजी तगारा में कांई लेवो? बोले, भाव। अरे भाव तगारा में कोनी, हथाळी में लो। डोकरी के और धोखो वेगो, साजन दो लाइन हथाळी में दे बैठो। तगारो हेठो मेल हथाळी में घूंटी एक पाणी घालियो गंगाजळ। कियो कांई करूं? बोले, इनकी घूंटी भर लो। डोकरी कह रे, थारा हिया फूटा रे, ई घूंटी पाणी रे कारणे हैंग रात भुगताई दी। ओ अत्तो ही भाव वे कांई? बोले, आज को भाव अत्तो ही वे, तो घूंटी भरो। डोकरी के कोनी भरूं। कियो जर कांई करो? बोले, इन धाबळा रे फूंचूं। ओ घूंटी पाणी हाड़ी रे फूंच लियो, हाड़ी देती रो। हाड़ी रे फूंच ले तगारो डोकरी घरां गई, रियां बळ्योड़ी, मतलब क्यों पूछो बातां, डोकरी तपगी, हैंग रात आंख्यां बारे काढी ने घूंटे पाणी घालियो, कोनी पीऊं। घरां जार बा खटकळ खोल, फाटक खोल, मांयने बड़ी, अर महीनो छोरी आवे दौड़ी दौड़ी, ए मुंडिया खुली माता री। मां, आयगी? बोले, हम्म। कांई हुयो बेटा? बा छोरी के, मां, रात रा 12 एक बजे आपणी फुलड़ी घोनो अळूजन मरगी ठाण कने। डोकरी के, बेटा न्याल वेगा, घोना रो बोझ मैं धाबळा माथे उतार दियो, ओ पाणी री जे घूंटी भरूं तो मने थार बाजी रो बहम हो। मिनख हेठे मिनख जावतो बेटा, न्याल हुगा, ऊन रे हेठे ऊन गी परी। हां, बाकी 108 आवती थार बाजी हुता हुता आवता बार। महात्मा कहे, भाई, आदमी रो जेड़ो भाव है, जेड़ो ही फळ मिल्या करे। आप जिण तरीके रो भाव राखणी जागण में आया, भगवान उणी तरीके रो आपने, क्योंकि आप शक्कर लेवण गया, तो सज्जनो आपने शक्कर ही देवेला, चाहे रुपया 2 रुपया आगो पाछो वे, फिटकड़ी कोनी देवेला। यदि आप नमक लेवण गया, तो आपने नमक ही मिलेला। मिंदर में जार यदि आप लूण मांग्यो, तो लूण ही मिलणो है। क्योंकि लाखू बणजारो बाबा रामदेव जी ने कह्यो, मारी बाळद में कांई है? मिश्री ही, पण कांई बतायो? लूण। जण बाबा रामदेव जी महाराज एक ही चीज कियो, जेड़ी थारी भावना। यार मिश्री रो कांई बण्यो? लूण। आपां भावना ही एन की लाया। आ फोटो माथे लिखतरा लेन बैठा तो देख लो, भावना तो केन की वे। एड़ी भावना तो वेणी न वेणी है। अब जीवता माँ बाप री तो सेवा ही नी करे। जीवता तो ठोके डांगा, यार मरिया देवे लांबी लांबी। खांधा माथे अंगोछो मेल्योड़ो, नाडी माथे बैठो बैठो रोवे। हे बाजी धोखो देगा, क्यों बाजी जैसे भी लेगा। बाजी तो न्याल वेगो, टंटे उधर को 30 बर गया, बापड़ा रे गुल बोतल कोनी साडी तो। बैठो माडाणी डुसकियां भरे, भाईसा धोखो देगा, क्यों भाईसा झूलो न कलटी हाथ थोड़ी लेगा। अरे हरिद्वार ले जावे, 12 महीनों फेरू के हराद करो बाजी रो, क्यों रे? अब तो गंगा जी घाल दिया तो ना, अब हराद की जरूरत है, या तो कहे थारा बाजी गंगा जी पूगा कोनी, पाछा मार्ग में आयगा। अब हराद केड़ा? खीर न पूड़ियां, ए लापसी, इतनी लापसी थाली में घाले, एक मिराज री पूड़ी, दो बीड़ियां, तुड़िया री पेटी थाली में घाले, छोरा ने कहे डागले मेल दो। भाईसा आए जीम ले, भाईसा कुण? भाईसा कुण? भाईसा तो बापड़ो लाखीणो मिनख हो, पण औलाद बणा दियो कागलो। जीरे भाईसा रा नाम रा पड़का पड़ता दिल्ली ताई, आ औलाद पाड़ दियो। आ छोरा ने कहे, नी करो ऊपरे बाबा आई, बाबा। क्यों बाबा कोई नरेगा मेट आ गए, जो हाजरी भरण आई। छोरा गया बेटा डागले, बाबा आई, बाबा ने गया ने 12 महीना विया, छोरा कहे, बाबा आई। अब भाई थाळी कने बैठ गया। बाबा तो उण दिन आया कोनी, अन उण दिन आयगी बेटी छिरबलाई, टीलोड़ी। आई बेटी लापसी खावण ने, लांबो पूंछड़ो। छोरा ऊपरूं हेलो करियो, मम्मी, मम्मी, बाबा तो कोनी आया, बू आया, बू। बू अठे कोई राती जगावा आया। बू ने गया ने 23 बर विया, बाबा तो खुद लॉकडाउन मरगो मिराज खातर। महात्मा कहे, दुनिया इतनी पागल वियोड़ी, इतनी पागल है। जणे महात्मा कबीर साहब तो भजन ही लिख दियो, दुनिया भोली रे भोली, आ परघर खेले, दुनिया भोली रे भोली, परघर खेले होली, दूध पतासा लेकर बंदी नाग पूजण ने जावे। देखो गोगो हो जणे काले काई खीर ने चूरमो छाड़ियो गोगा जी रे। दूध पतासा लेकर बंदी नाग पूजण ने जावे, अर जे हगेला गोगो जी घर में आवे जणे होटा री। काई पाड़ा भांगे गोगो जी रा, हो हो, ठोडी ठोडी चिक दो आंरी। अठे तो थान माथे तो दूध छाड़े, अर घर में गोगो जी आवे जणे पोस्टमार्टम करे। ओहो, दुनिया दो तरह री है। तो महात्मा कह्यो है, आदमी ने